जाथे, लेकिन ये मूवी के माध्यम से मतलब उजागर हो गए कि वाकई मतलब धरती में सोना गड़े हे। यहाँ तो पिक्चर बना हव। बहुत मेहनत भैया, गर्मी के महीना रहिसे, हाँ, भुमरा जरत रहिसे, हाँ, पसीना तर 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 करत रहिसे। हाँ। अब भुमरा में खड़ा हो, और वो नहीं 10 मिनट, 15 मिनट, 1 घंटा, 2 घंटा तक। थिएटर में मैं देखत रहे हों ना वीडियो ला, मतलब थिएटर में मूवी ला, भाई मैं कर बहुत रोए हूँ भाई मैं, मतलब जो देखे, क्योंकि ऐतिहासिक फिल्म है ये। और बहुत बहुत बधाई आप सभी को। एक पहली के, यानी 100 साल पहली के जो प्रथा चले आत हे कि मतलब जब जमीन के खोदाई होथे तो मैं विलन के काम करे हूँ भैया पिक्चर में, मेन लीड विलन, और बाकी तो सब देखत हे, लगत हे मजा आवत। छत्तीसगढ़ के आदमी छत्तीसगढ़ फिल्म देखबो तो का हिंदी फिल्म देखबो? हाँ, छत्तीसगढ़ ला आगे बढ़ाना है तो हमला देखे ला पड़ी। दिखावा की दुनिया नहीं करना अपन ला, छत्तीसगढ़ है, छत्तीसगढ़ के आदमी छत्तीसगढ़ फिल्म देखबो। हम हिंदी कतेक टाइम लगिस भैया पिक्चर बनाए बर? बहुत टाइम लग गे, मूवी बनात बनात और रिलीज होत होत तो मान के चल 2.5-3 साल लग गे। तो राम राम, जय जय संगवारी हो। संगवारी हो, सीजी टीवी ब्लॉग के नए वीडियो आप मन के स्वागत है। और संगवारी, आज हमन जात हन रायपुर के श्याम टाकीज, और श्याम टाकीज एकर सेती जावत हन, काबर कि हमन ला अलग से बुलाया गया हवय। एक ठे पिक्चर है बहुत जबरदस्त वाला, दंतेला, जेन ह भूतिया वाला, कॉमेडी वाला, छत्तीसगढ़ के बोली भाखा वाला, जेला हमन देखाबो और हमन देखबो, आप मन ला बताबो कि कैसे पिक्चर है। तो हमर संग में देख सकते हो हमर रमन भाई। जय जोहार। और साथ में देख सकता हो पीयूष भैया, देख लीजिए। जय जोहार। और एती हमारा भैया प्रियांश भैया गाड़ी चलावत हे, देख सकते हो एदे। तो संगवारी मन आ गए प्रीमियम शो में, हमन आ गए ना। हमन अंदर कोती घुसरत हन, देख सकते हो एदे। हमारा भाई लोग सब साथ में। ये शुभकामना गणेश भगवान मढ़ा गए यहाँ। तो संगवारी, हमन देख के निकल गए पिक्चर ला। बहुत ही सुंदर पिक्चर है। भैया मन से मिला था, संगवारी मन से मिला था, देख सकता कितना भीड़ भाड़ है सबके। मैं विलन के काम करे हूँ भैया पिक्चर में, मेन लीड विलन, और बाकी तो सब देखत हे, लगत हे मजा आवत हे लोगन मन। दिल गदगद हो गया भैया, मेहनत रंग लाइस लगत हे, लोगन मन ला पसंद आवत हे, एकर ले बड़े कोई और बात नहीं है हमर बर भैया। बहुत बढ़िया, गला बैठ गया भैया, कुछ बोल नहीं पाते, समझ में नहीं आता। बहुत बहुत धन्यवाद भैया। आओ, विजिट करो, बहुत बढ़िया पिक्चर है, लेकिन मजा आ गया। लगा देखे थोड़ा सा टाइम ज्यादा है, बट ऐसे कोई दिक्कत नहीं है, पिक्चर बहुत बढ़िया है। मैंने दानू की माँ का रोल किया है, मैं भानुमति गोसरे, और दंतेला फिल्म बहुत अच्छी लगी। और चूंकि मैंने काम किया है, आप लोग मेरा काम बताइएगा कैसे लगी, लेकिन मैं जनता से कहूंगी कि इस फिल्म को जरूर देखें, क्योंकि ऐतिहासिक फिल्म है ये। और आप श्याम टाकीज में ये जो पिक्चर लगे है दंतेला, बहुत ही बढ़िया है। और एक पहली के, यानी 100 साल पहली के जो प्रथा चले आत हे कि मतलब जब जमीन के खोदाई होथे तो ओमा बलि दे के प्रथा, लेकिन गांव में आज 21वीं सदी में पहुंच गए, लेकिन ये प्रथा ला बंद करना चाहिए। और ये बहुत बढ़िया, बहुत बढ़िया है। जब कुआं के खोदाई होथे तो ओमा लाल पत्थर निकलथे, जेकर मूल्य करोड़, ना कि बलि दे जाथे। और एमा हर कलाकार बहुत अच्छा, बहुत मेहनत करे हे। ये पिक्चर ला देखे बर आवा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोला तो बहुत बढ़िया लगिस हवय। हमर छत्तीसगढ़ ह, मतलब खजाना रहिथे धरती म, ये सुने जाथे, लेकिन ये मूवी के माध्यम से मतलब उजागर हो गए कि वाकई मतलब धरती म सोना गड़े हे। यहाँ तो मोती हवे, हीरा से भी मतलब कीमती। तो अथन यहाँ के डायरेक्टर भैया जो बहुत सुंदर, ओकर से मिल के भैया अपन नवा पिक्चर के, दंतेला पिक्चर, बहुत बहुत बधाई हो। धन्यवाद भैया। तो आप मन के जो डायरेक्शन है जो बहुत भी प्यारा लगिस हे, और ओकर बारे में आप मन जानकारी दो थोड़ा। नवा नवा मूवी बनाथन तो बड़ा दिल में संकोच भी रहिथे कि पब्लिक मन पसंद करही कि नहीं करही। हाँ। और शुरुआत होत होत जब देखन ना तो धीरे, पहले तो खाली रहिथे थिएटर, हाँ, हाँ। तो डर भी लगथे, लेकिन धीरे धीरे बढ़ बढ़ के जैसे पूरा श्याम सिनेमा जो सबसे बड़ा थिएटर है, लगभग, हाँ, हाँ। 1000-1200 की ऑक्यूपेंसी वाली थिएटर है, हाँ। तो वहाँ पर पूरा हाउसफुल पैक होना और स्क्रीन के सामने तक मनखे मन रहिना, हाँ। और जब सेकंड जो हमन अभी शो चालू करने वाला है ना, ओमा कम से कम 200 महिलाएं मन भी दिखत हे, हाँ। तब जाके थोड़कन हिम्मत वापस आथे कि ठीक है, शायद पसंद करत हे। और ये जो जनता मन के जो बीच में पिक्चर चलत रहिस, चिल्लावत रहिस, तो कैसे लगत रहिस आप मन ला? उम्मीद करथन, कभी कभी जब बनात बनात एडिटिंग टेबल में भी लगथे कि ये वाला पॉइंट ऐसा हो सकत हे कि जहाँ पर पसंद किए जाही टाइप वाला, तो अच्छा लगथे जब वो एडिटिंग टेबल में लगथे, और जब आप वहाँ पर आके बाहर निकल के देखथन ना, तो अगर वो वाकई में एक दूसरे से मेल खा जाथे और ताली वाली पड़ जाथे, तो लगथे कि अतेक साल जो मेहनत करे हन ना, वो कम से कम साकार होइस हे। कतेक टाइम लगिस भैया पिक्चर बनाए बर? बहुत टाइम लग गे, मूवी बनात बनात और रिलीज होत होत तो मान के चल 2.5-3 साल लग गे। बहुत लंबा प्रोसेस रहिस हे, तो लगभग अतेक बड़ा लंबा समय लगिस हे एला बना के लाए में। अभी तो जेन देखे ओकर ले अपील है कि जो भी देखे आप ला जैसे भी लगिस, कृपा करके एकदम कहीं भी सोशल मीडिया में पोस्ट करो आप ला जैसे लगिस, काबर कि ये बात बाकी मन तक पहुंचना जरूरी है। और छत्तीसगढ़ी सिनेमा के बहुत कम टाइम पीरियड रहिथे, तो कोई एक हफ्ता में निकल जाथे, पीवीआर में तो 1-2 दिन में निकल जाथे। तो जतेक एग्रेसिव तरीके ले अगर फैलाथन हमन और लोग तक आही, और अगर सिनेमा थिएटर भरही तो अच्छा सिनेमा ला जगह मिल पाथे। तो जरूर जाके देखो एक बार तो कम से कम। पिक्चर देखे नहीं हो भाई, पिक्चर देखे लो, पिक्चर में स्पॉट के काम करे। तो कितना मेहनत करे रहे हो, बता दो। बहुत मेहनत करे, शुरू से लेकर पूरा लास्ट तक। बहुत मेहनत लगती पिक्चर। बहुत मेहनत भाई। तो भाई संजय एकदम छत्तीसगढ़ के लिए बहुत योगदान है। बहुत बहुत धन्यवाद। और बहुत कम ही मिलते हैं। आप मन पिक्चर देखे कि नहीं देखे अभी? पिक्चर देखे हूँ भाई। तो आप मन कैसे लगी? गाँव में है, आप जानते हो। हाँ, हाँ। पिछले गाँव में है भाई, मैं छत्तीसगढ़ की फिल्म ला मैं छोड़ो नहीं जानता। हाँ, हाँ। है ना भाई, हम छत्तीसगढ़ के आदमी हैं, छत्तीसगढ़ फिल्म देखबो तो का हिंदी फिल्म देखबो? हाँ, छत्तीसगढ़ ला आगे बढ़ाना है तो हमला देखे ला पड़ी। दिखावा की दुनिया नहीं करना अपन ला। छत्तीसगढ़ है, छत्तीसगढ़ के आदमी छत्तीसगढ़ फिल्म देखबो, हम हिंदी फिल्म देखन भी नहीं करन। हाँ। बस वही। अब भैया बताओ। तो पिक्चर कैसे लगिस हे? भाई, मोर एक्सपीरियंस में एक शब्द में बोलूँ तो 10 शब्द में। फिल्म ऐसे बहुत दिमाग वाला फिल्म ऐसे लगे जैसे हमन कोई छत्तीसगढ़ी फिल्म देखत हन। काबर हमन ला हमेशा लगे भाई, हमन ला तो सिर्फ लव स्टोरी वाला फिल्म दिखाथे, मया वाला फिल्म दिखाथे। ये फिल्म ला मैं देखे तो भाई, हमन ला कहीं भी नहीं लगिस यार, हम लव स्टोरी फिल्म देखत हन। हमन ला भाई पूरा सस्पेंस थ्रिलर फिल्म दिखाए गे दंतेला फिल्म में। और आप मन से भाई रिक्वेस्ट है, आप मन आके फिल्म में एक बार देखो, फिर ओकर बाद कुछ भी कमेंट करना रहे, कमेंट करो। और अब मोर एक्सपीरियंस के, मेरे भाई के एक्सपीरियंस के भाई फिल्म एक नंबर हवय। आप तो एकदम जबरदस्त लगिस हे, मतलब शब्द नहीं है बोले बर, ऐसे लगत काबर कि ऐसे लगत रहा बॉलीवुड के पिक्चर देखत हूँ। हाँ। जेला हमन फूफू के नाम से जानथन। तो जय जोहार भैया आप मन ला। जय जोहार भाई, राम राम। तो आप मन ला पहले पिक्चर के बहुत बहुत बधाई हो। बहुत बहुत धन्यवाद। तो आप मन बताइए, पिक्चर में काम करत कितना आप मन ला कठिन है? बिल्कुल, ये अतना ज्यादा गर्मी में हमन शूट कर रहे हैं, तो लगभग 45 डिग्री के शूट रहिस हे और 2 साल पहले के शूट है, तो बहुत ज्यादा इंतजार में रहिस हे कि पिक्चर कब आए। अब फाइनली लग गए। अब आप सबसे निवेदन है कि आओ, पिक्चर ला देखो और मया दुलार दो। आप मन चार-पांच चीज रोल करे, तो कते रोल में ज्यादा मजा आइस आप मन ला? पुष्पा वाला एक बार ट्राई मारो, पुष्पा वाला। पुष्पा के रोल थोड़ा कठिन रहिस हे, काबर कि ओकर 4 से 5 घंटा मेकअप में लगे, एक ठन दाढ़ी चिपकाए रहिस हे, तो ओमे बहुत टाइम लगे और बहुत मजा आए मोला। बमली बमली नाच, मैं झुकेगा नहीं साला। तगड़ा टाइप के भैया के। बहुत अच्छा सिनेमा बने है। अब यहाँ से सीजी का इंडस्ट्री थोड़ा लेवल भाई थोड़ा हाई होने वाला है नए डायरेक्टरों के लिए। हॉलीवुड तक जा सकते हैं। थोड़ा सा अब कंपटीशन टफ होने वाला है भाई, मतलब एक इमोशन से जुड़ा हुआ फिल्म है यार। स्टोरी तो जबरदस्त है, नया। स्टोरी बहुत अच्छा था और एज ए डायरेक्टर मैं बता सकता हूँ, और जो बताया ना, एक इमोशन रहता है ना, वो जुड़ा हुआ है। यूट्यूबर भाई मन से पूछबो, मन ला कैसे लगिस हे? भाई माँ कसम, थिएटर में मैं देखत रहे हूँ ना वीडियो ला, मतलब थिएटर में मूवी ला, भाई मैं कर बहुत रोए हूँ भाई मैं, मतलब जो सीन रहिस ना एकदम हट के रहिस हे। दंतेला आदमी सोचथे दंतेला मतलब का होही, तो वही ना आदमी ला थिएटर तक खींच के लाही। दंतेला कुछ नया दिखाए कोशिश करे हमर डायरेक्टर शांतनु सर। अब आपू मन देखे बर आहू। चरचरी पानी लाल रहिथे। काबर लाल है? सच में चुड़ैल के कारण लाल रहिस हे, कुछ अउ रहस्यमय चीज रहिस हे। मन देखे है। धन्यवाद। आप मन ला जय जोहार। आप मन बताओ, ये पिक्चर के भैया आप मन ला बहुत बहुत बधाई हो। और कतेक मेहनत करके आप मन पिक्चर ला बनाए हो? बहुत मेहनत भैया, गर्मी के महीना रहिस हे, हाँ, भुमरा जरत रहिस हे, हाँ, पसीना तर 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 करत रहिस हे। अब भुमरा में खड़ा हो, और वो नहीं 10 मिनट, 15 मिनट, 1 घंटे, 2 घंटे तक के खड़े रहना पड़ा है। भारी मेहनत करे लगे। भारी मेहनत। और कम से कम रोज डेली 100-200, 100-200 क्राउड देखे थे, क्राउड ला। हाँ, हाँ। अपन अगर पिक्चर नहीं देखे हो तो मन जरूर पिक्चर देखे बर आओ। बहुत सुंदर पिक्चर बनाए हे, छत्तीसगढ़ पिक्चर आगे बढ़ाओ, संस्कृति आगे बढ़ाओ, बहुत सुंदर पिक्चर लेके आओ। धन्यवाद।